अरे कि सुनो प्यारी ओ अरे कु खाड़ो मर्द खोजबू तो हई भयवन सबके दे अरे कि साउंड वाला मर्द खोजबू कि हौलरुआ हवा के दे सुनो प्यारी हो। संजय के बुलाओ रवि कनी संजय के बुलाओ जी बिल्कुल बिल्कुल विशाले भैया आई हन विशाल भैया हमरा के जो टाइमिंग मिलल बा हाँ हाँ 1 मिनट बस रो हमरा के टाइमिंग दी हम इज्जत से वहां के बुलाई हाँ आप तनी कंट्रोल करो जा यार हद हाल बा माने का आवा हाँ ना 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 जे हाँ कि ना दहेज में समान चाही कि ना ही मौत के मकान चाही ए संजय अगुआ के लिया दे कहे के बा कि सुनी अगुआ महान बाटे के यारमा समझनिया जवान चाहे सुनी अगुआ महान बाटे के यारमा समझनिया जवान ना दहेज में समान चाही ना ही मौत के मकान चाही ना दहेज में समान चाही ना ही मौत के मकान चाही सुनी अगुआ महान बाटे के यारमा समझनिया जवान चाही सुनी अगुआ महान बाटे के यारमा समझनिया धोखेबाज हो वादा करके भूल जाए धोखेबाज हो वादा करके रोज रोज तुम जो ऐसे करोगे हम जो रूठ जाएंगे तो हाथ चला को वादा करके भूल जाए गीत के भाव में क्या एक बात ना चाही कूलर ना चाही टीवी पढ़ लिखल चाही हमर बाबुआ के बीबी ना चाही कूलर ना चाही टीवी पढ़ लिखल चाही हमर बाबुआ के बीबी आदरणीय अशोक बाबा की तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद बा बाकी कहे के बा कि उनकर रूप रूपवान चाही उनकर गुण गुणवान चाही अशोक बाबा 501 रुपया यही तर 2-4-10 साल चंदा देते तो हमरो बड़ा बन जाइत कहे के बा अरे गावो हो जान के हो आज जरिया माइक ले ले सीधे डायरेक्ट कि उनको रूप रूपवान चाही उनकर गुण गुणवान चाही सुनी अगुआ महान बाटे के यारमा समझनिया जवान चाही सुनी अगुआ महान बाटे के यारमा समझनिया जवान चाही ना दहेज में समान चाही ना
1001 रुपया के पुरस्कार बा। आ कहे के बा कि सुनी अगुआ महान बटे के अरमान समझिया जवान